بسم الله الرحمن الرحيم فلولا نفر من كل فرقة منهم طائفة ليتفقوا في الدين ولينذرون قومهم إذا رجعوا إليهم لعلهم يحذرون الله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين سيدنا ومولانا بالقاسم محمد وعلى أهل بيته الطيبين الطاهرين المعصومين اللهم صل على محمد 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 الله محترم میں بحث مربوط अहकामा को जेको शखदता मां ज़िकिर कंदे हवाई चा मोहिड़ी हुकुम जेको बयानु खणे हवा मरबूत रा रिश्वत घुरा मां अर्ज़ु कंदे त फ़िकी ऐं इस्लामी नुक़्ताए निगाह रा रिश्वत देघ ऐं गिरह दुवे हरा में ऐं हवई मुख़्तलिफ़ अहकामात बि ज़िकिर कयूं त दुं जेको मय माशरा चा बहसु लॻे हवा मुख़्तलिफ़ु लेवानी जेको मय छुख मज़े अफ़राद ऐं जवान खेॾऊं हवां छा मार्स खं त शतरंज ऐं जेको बोर्ड लेवा खेॾूं त हवा हराम ऐं अगरि च हवा चा इंसान खटग या हारी न गाए न बि अरखत त बि हवे दुए लेव खेॾ इब्तिदाई सूरत आई हरामो ऐं हशए इंसान इजाज़त न दा लेकिन मार्स खएं स्नोकर बि या हेतिरे दुही आलात जेको जुआए आलातशराए एतबार सां शुमारु निबी हुओ हवा लेव सही تو مختلف احکام نو آئے جو کو آخری حکم شیخ امتام ذکر کریں ہما مزال میں عباد ہے لحاظ اللہ ما آرز کھنے تو اگر انسان خسے سے کوئی مالا غصب کھنے اگر کوئی فرض سرا کے دوئی شخص ہے قرض یا اگر انسان غصب کھنے دوزیا کھنے دھاڑا جنے تو ہوے تمام شے جو کو مزال میں عباد کا شمار بھی ہوں آئے انسان سرا واجبے ت حشانی مالک اگر فجارگیں تو ہما اموال جو شاعر غصب کھدو یا دوزی کھدی یا دئی کی بھی سورہ سا اشرح کر دے تو ہما کا بری واپس کھت دار لیکن عرض کیں تو اگر ہشی آئے رہے ہیں ہوے شخص ہے ہوے امید بھی نہیں تو مالک شر ملی تو ہوے سورتہ میں عرض کریں تو رد مظالم ہے حکم میں آئیں رد مزالمام ہویشی تو انسان ہوے جو پیسہ اشرا اشتاری کہ دوہی فرد ہے ہشی بری فقراچہ تقسیم کھت دا مرشید کو میں اگی بحثیں ہواں ہیں محجور اعتبار سرا مدی موہڑی بحث چا حشی پرچا ذکر کھڑے تا محجور چھے حش احکام مناؤں مناگو ہوے فقی اعتبار سرا کھیوا شخص را اطلاق بھی ہے. ما ہشی اگر مانا لغوی اعتبار سرا ذکر کروں تو ہوے ممنویت مانا منا اے روکا ہے اے مانا چا ذکر بییں لیکن اصطلاح فقہام جو کو حشی مانا ذکر خدش त हेतिरे शार महज़ूर गुशूअमि जेको वधी सरमाया चा अमवाल जा ममनूअ तसरफ़ु यानी शरेत हव हींअर इजाज़त न दा हवाई हींअर दाख़्तई त वरी सरमाया जा थो तस्वरफ़ु न खनि ऐं हवा हींअर इस्तेमालु न खणो सघाए लेकिन हशिये अम्वाल जा तस्वरफ़ु न खनॻाए चंद शराइतो जेको शेखरो तामा निमा किधूं त मोहिड़ा खेवां अफ़रादूं जंहिं हार शरीयत आहे वरी अमवाल वरी सरमाया इस्तेमालु खना शुरू कंदा त छा इजाज़त नाहे वरी अमुवाल चा त सरोफा खनि ऐं हवां हार इस्तेमालु खने मोहिड़ी जेको ईंदा फर्द ज़िकिरिसाए छुख ऐं खिसाए छुखाए बि मां ज़िकर कंदुमि दुइं हवा शख़्स जेको वरी अकली लिहाज़रा सालिम न यानी पागले ऐं यख माशरा जा ज़िंदगी जा खने लेकिन ख़बर न आहे त ज़िंदगी खणिजी माशरा चा ऐं मां वरी जेको इस्तिलाह आम हवाई त पुछूं त इहे दीवाना आहे ऐं पागलै दुइ जेको अफ़राद ममनू तसरफे हवा है, है सफ़ी सफ़ी ऐं माना बि शखां मां ज़िक्री हेतिरे शख़्स जेको वॾी मालो दौरदारु बेजा तसरफ़ु कंदे खाती आहे ऐं हद श वधीक हवा त को ज़रूरत न हवा त बि मसरफ़ कंदा आहियूं दुई जेको फ़र्दु ईंदा ममनू तसरफे फ़िकी एतबार सां हवा हवा शख़्स जेको वरी अमवाल जेको कारोबार आहे खने लेकिन हवा कारोबार जा शिकस्त वर्गे इतसादी एतबार सां हवा पुछूं की छा शिकस्त वारता हवे तमामु अफ़राद ऐं यक ऐं मां ज़िकिर खुमि मुड़ी चुको था शख़्स हवा ई खिसाए छुख नी मां किधूं त खिसाए छुख आया हश जा फ़र्के या न तमामु जेको छुखो ऐं हवा हार अगरि कोई माल दौलत अस्त में लॻियुमि हवे तमामु ममनू उतरफ हो या हश जा اگر چھ ذکر منائے خطیہ تو ممیز بھی یا غیر ممیز بھی بھی قسم کے فرق نہیں دویں افراد وزی اموال جا تصرف نہ کھنو جو کو پیسوں میں سرمایہ ہوائر استعمال نہ کھنو سکو یعنی ما پوچھو سکو تو اگر چھکھے ہے عمر بارہ سال ہے یا چھک چھار سال عمر ہے ہاں دونوں جا کہیں بھی قسم کے فرق نہیں پچے کہ اموال یا تصرف کرنے واسیہ انسان بلوگ ای آکل بھی ضروری ہے ہشیام تو بس نہیں اگر کوئی چھکار فرض کھنوں تو ہاں یار ارس ذریعہ کوئی مال و دولت مزے سرمایہ دست آخت یا کہیں دوئی فردہ اشیر حبا کھدا یا کہیں دوئی شخص اشیر حدیہ دیں تو ہے تمام صورت جا اگر اشیر کوئی مزے مال دست منائے کھتیا مزے پیسو دست منائے تو ہبے چھک کن بھی قسم میں کوئی کاروبار آئی بھی قسم میں کوئی عقدہ انجام ندھے بچے کہ شریعت آئے افراد اور داختہ تو شہرہ جازت نہیں تصورف خنگ کھنگا नी अगरि हव कोई छुखु अक़ददा अंजाम ॾिए यानी बेओशरा खने ख़रीदो फिरोख्ता खनगे या दुहि क़िस्म कोई अकूत बनगे खती आहे हवे तमामु बातिलो ऐं सही नओं नी हवे जेको इंसानु छुखु ममनू ॿुधा अम्वाल जा त सरफु कंदा आया वरी ज़िम्मा चा हवे कोई शइ के शेयर ज़ीरो सघे या न ज़ीरो सघे त मां अर्ज़ु कंदो त फ़िकी एतवार सां छुखारु हता वधी ज़िम्मा सारा बि के शेयर ज़ीरा शइ शरेता ममनू खदा ऐं इजाज़त न दारीशियार नी मां कंदु त हवे وزی اموال چاہتا تصرف تصرف خناشے ممنوع بھی ہوشید نیواں افراد حسرا بیاؤں سرپرستی حقے ولائت عرق تو عرض کر دو افراد اگر معاشرہ ہستو تو ہشی اموال سرا ہماں سرپرستی کھنو سگ حقے ولایت ارکنو یک انسان ہے فردیں دوں ہمیں دادا ہے. یعنی اگر یک شخار کوئی مال دست آخت ہوشدہ عرص ذریعہ یا کسیا ہم ہدیہ دادا یا حباق ہوتے त हवा सूरत आम जेको अमवाला तसरफ़ु कंदो हवा इशि फैदेम या इशिया ॾाढा तसरफ़ु कंदो सघंगे नीमा किथो त आया नी हवे फ़र्दु जेको इशिया खाऊं सरपरस्तीअ खनऊं आया हवानि आदिल बि ज़रूरी या ज़रूरी न त ईंदा बयानु खाऊं बुज़ुर्ग त हवे दुए अफ़रादानी आदिल बि ज़रूरी न आहे अगरि हवे अफ़राद फासिक बीहो त बि तराह हाक सरपरस्ती आहे खनऊं ऐं इशिया अमवाला तसरफ़ु कंदो सघूं ऐं हवे दुए नानी मौजूदगी जा शर یا جو شریعت سے فردر حاکم قرار دا تھا. ہما چھک سا سرپرستی حکا نیر کنگ بچے کہ ایشی جو کو موڑی سرپرست تو ہما موجود ہوں. اگر اگرچہ ہمیں فاسق بھی ہو لیکن یک سورتہ دا شریعت ہاکمے جو شریعت ہمیں اجازت دیں تو چھک سا سرپرستی کھنو سکا جدی ہوے ہاکمے شریعت جو اسے حشیر خبر کبھی کرائن ذریعہ دوہی کے درائل ذریعہ توے چھک جو کو سرپرستی کھانے پھر یا ڈاڈا حشی زندگی کہیں بھی قسم ہے کوئی خطرہ ہے یا حشی اموال جو کو موجود ہے ہمیں یا کہیں بھی قسم ہے کوئی خطرہ لاحق اگر استے تو ہوے سورت آم حاک میں شرمناؤ شک سرا سرپرستیاں کھو سکیں ہمیں یہ اموالا وی دستا گرو سیں ہوے یک سورت نیم گوت جدی ماہ عرض کریں تو فد یہ دادا ہمیں سرا حق سرپرستی ینو تنی ہوے سرپرستیا دونیں مساویوں کہیں بھی فردار یک سرا اولویت حاصل نہیں چتری जो अगरि हवे दोए अफ़राद कंहिं बि क़िस्म जी हशियई अमवाल जेको छुखाए मौजूदु आहे हवा हीअं कारोबार खनगे मिसाल ॾियो मसला हवे छुखाए फंछ लख बैंकाम खतियो त नी हशियए वारिद मिनाओ कंहिं शख़्स आहे फंछ लख सरा डीला खनगे ऐं कारोबार खने ऐं हमेशह फला मनाओ हशिये ॾाढा हवे ई फंछ लक्स सरा मिना दोई कंहिं फर्द आहे गोल खनगे ऐं कारोबार खने, कारो खने। त नी मां किधु त खेवा शख़्सार हके ओलवीअ ते ऐं हवा फर्द मिना हवे अम्वल वार सघे تو فقہی اعتبار سرا بزرگان بیان کرو ہم شخص جو جو مہڑا ڈیل کھدا مہڑا کاروبار شروع کری ہواں حق دون فردہ ر حق حاصل نہیں ہے بچے کہ دیں مساویوں حق کے اولویت چا حق کے سرپرستی چا تو بس ہوے جو چھک ہے اموال تصرف بھی ہشیار چھیتری استعمال کھنو आया हशियार जाइज़े त वधी मर्ज़ी मुताबिक़ हशियार इस्तफ़ादा कंदो मर्ज़ी मुताबिक़ हशियार इस्तेमालु कंदो ऐं हवई हार छुखाए चा या छुखार ज़िंदगी जेको गुज़रे नी उमू हवई ॾेई सघूं या शरीर हीअ अहकाम हशिया बयानु कंदो त मां अर्ज़ु कंदुमि त हवे छुखु जेको नी अमवाल ऐं मालिक बि था माल वौलत ऐं मालिक बि था आख़्तो हशी सरा जेको माल सर्फ़ बि ऐं इस्तेमालु बि हवा बि उर्फ़ जे मुताबिक़ यानी सरा न جو عرفہ شے شے ہمیں سرا خرچ کھنو مثلاً اشیر دو جڑیا ضرورت ہے تو پھنچ جڑا گروہ دیکھ یا اشیر پھنچ روپیہ ضرورت ہے تو دہ روپیہ تو تھی نہ جو کو شک ہے شان ہے ہما ہی مطابق ضرورت سرا مال و دولت صرف بھی دہی دو مال و دولت شیائی بچین عرخن ہب یک حکم ہے جو شخص ذکر کریں تو عرف و میار اور عام جو کو ہمیں انسان شان ہے ہمامی مطابق سرا اموال صرف بیوں ہاں خرچ بھی دوی جو کو فرد اے ممنوع تصرف شریعت ہیر قرار دادا دا. ہما فرد جو کو پاگل پوچھتا اے عقلی لحاظ سے شخص سالم نے. نی اگر چی ہما فرد بالغ بھی یعنی بلوک سر پستا لیکن عقلی لحاظ را اگر سالم نہ تو شریعت اشیر اجازت کئی بھی قسم کے کاروبار کا یا کہیں بھی قسم میں وزی اموال چاہ صرف خط اے ہما ہار بری استعمال کھتا साईं जेको ईंदा शख़्स जेके बिहे ऐं शरीत आहे हींअर ममनू तसरफ़ु करारदा त थो वरी अमाल जा तसरफ़ु आहे न खणो सघे हवा शख़्स सफ़ी सफ़ी शइ खां शख़्स सां इतिलाउ खनिईं मां मुड़ाश कंदमि त अर्ज़ु खणे त हवे शख़्स जेको सफ़ी आहे यानी हशीअ गो के अक़ुलु कामिल न आहे बचे की रशी रशी रशीद जे मुक़ाबले जा करार दासीं दा यानी हवा फ़र्दु जेको वधी भलाई आहे बुराई आहे त بس हवे जॾहिं रशीद مقابلہ मुक़ाबला فرد फ़र्द आख़्ता ऐं शरीत قرار دا ममनू ممنوع تصرف वरी माल مال तसरफा न खनो सघ नी अगरि हवे शख़्स जेको सफ़ी ऐं वधी अम्वाल वारे बेहूदा मसरफ़ खने जे खती आहे ऐं हवादा ज़रूरत नएं त मसरफ़ खने जे खती हवे सूरत आहे मां अर्ज़ु कयां शर हवाइ तसरफ़ु खनाए छे दारो सघे फचे के वरी अम्वाल वरी सरमाया ज़ाया हवे शख़्स त बसि नी अगरि हवे शख़्स सफ़ी हैं अकली लिहाज़ वारा शख़्स क़ाबिलु न आहे त हशियार शरीता तो ममनू तसरफ ऐं अम्बाल जा थो वरी इस्तेमालु न खणो सघे हवा हार लेकिन अगरि हवे शख़्स भई कोई मामला अंजामद मामला, मामला बातल हाँ हाँ सही न मामला बादल बीहो रोॻियो लेकिन हवे फ़र्दु हवे हारदशे दरखी बई सही बि सालिम बि बुरी त हवे सूरत मां मामलात तां अंजाम ॾियो सघे ऐं शरीयताम हाकि ایہ ہوائیں ایے اجازت گر بھی ضروری نہیں بچے کہ ما ارس کرے تا معاملہ تا انجام دے تا اگر کوئی شخص عاقل بھی ہستے بالغ بھی ہستے تو وہ اموال تا تصرفا کر نو سکے ائے ہوائیں سے کوئی شخص دارو نہ سکے دو جو کوئی دا افراد ہو ائے جو کو شخص سے ہوائر کے شریعت ممنوع کھنے کھتیا ہواں فرد جو کو کاروبار تا نقصان کھنے یعنی ایک کاروبار نی مزے लेकिन हवा चा मिनाओ फ़ाइदा न खनि बल्कि नुक़सानु ऐं मुजिबि ईअं खाती आहे हेतिरे शख़्सारु जेतिरी आहे शरीयत दारी त अमवाल चा त न खनि हम ईअं चंद सूरत जो जेको शइ तव्हां मां ज़िकिर खनि वेंदा फरदार मुफ़लिस बि शरियत आम गुस हो मुफ़लिस हींअर घुसियो हुउमि त हेतिरे शख़्स जेको कारोबार में नुक़सान खनि ऐं इशीअ जेको सरमाया खती इशि कर्ज़ा शइ घटि याने इशी पंज लख रुपया मीं जेको शो पैसो खाती आहियां हवा दो या सौ रुपया खाती हूंदी त है टेमा मनाओ शरीयत हव हींअर धारगे त थो इस्तेमालु न खनि वरी सरमाया लेकिन चवंद ईंदा शराइत ज़िक्र खनऊं त हैशी वास्ती आहे खनी शरीत असां धारो सघूं जॾहिं इहे शर्त हीअ शख़्स सां मौजूदु बि हुयुमि यानी हवा शख़्स जो कारोबार चाहे मनाओ नुक़सानु खन लेकिन इहे शर्त बि हवाई ज़रूरी हुओ ताकी शरीत बि हाणे ममनू त करार दा मोड़ी जेको شرط نی ہوا ہویش نی تو اشی جو کو قرضہ شخص طرح ہوا اشی اموال شے ودھک بھی حاکم کو بے شخص ثابت بھی بھی تو طرح اختر قرضہ آست یعنی یک حاکم سامیا بھی ثابت بھی اس طرح اختر ہے اے اشی سرمایہ گھٹے یخ ہوش زمچہ دوئی شرط بھی ذکر کرو اے دوئی جو شرط آ ذکر کرو ہوا پیسہ دے گئے ٹائم بھی آختو پج بھی یعنی عشترا قرض ہے नि कर्ज़ा देगा टेम भी आख़िरो आहे लेकिन इश को अख़्तर पैसो न जो ए कर्ज़ा वरी अदा खत सघी ऐं शारी जेको शर्ता ज़िक्र खणिमि ताकी शरीत हींअर ममनो तशरफ़ु करद हवा शख़्स खे इशारा कर्ज़ा मौजूदु हवा ॿेई हाकिम में शरलु रुजू ख़तु ऐं हवा हींअर ॿुधी त इहे शख़्स आहे कारोबार जा नुक़सानु ख़ता मां इश्तर पैसो आहे मुंहिंजी कर्ज़ा इश तराह मौजूदु आहे लेकिन इहे शख़्स देगा शइ किबिन खे खती लहर न खे تو جی ہو تیار شرط ہوے شخصام کھاؤں موجود بیم تو ہوے سورت عام شریعت کھائی اشیار چاہ تصور داری ہاکم دا شرط کائی ایش جو کو اموال اموالوں ضبط خط ہاں قرض ادا خط میں درس ختم بھی ہوئے والسلام علیکم و رحمۃ اللہ وبرکاتہ